आज बहुत खुशी की बात है भैया कि आज सिवान जिला में आज खेसारी भैया आवेला बारन जौना के गांव के नाम पड़ी भगवानपुर होल्ड। तो भैया जरा जाए के होको देखे के होको तो भैया आज 7 मई के आज भैया जाके देख सकत रहो काहे से कि आज भैया आवेला बारन और माजा ले लो और भरपूर दी लो माजा। सिवान पुल के पास मोहम्मदपुर रोड और हमारे भवानी फुटवेयर के नाम से ही शॉप खुलल बा और हमनी के भाई मिथिलेश जी के ई कंपनी है जो उनकी अपना गांव के, अपना घर के, अपना शहर के, अपना बिहार के रहे वाला यहाँ के। और आज हर जगह सपरा किंग के एगो अलग लेवल बा और खुशी होला कि वो अपन इतना बड़ा होला। तो दिल से धन्यवाद और वो सब सपोर्ट करी है।